काज़ियाउन में 5 महीननि खां लाॻीतो लॉकडाउन में परेशान पियल डेकोरेशन मूवी मेकर एको साउंड सुमायत फनकार बुख बेरोज़गारी सबब एहतजाज करण ते मजबूर। SOPs तहत कारोबार खोलण लाइ सख़्त नारेबाज़ी। उन मौके ते डेड़ान रोड खां एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब पहुता, जिते फनकार बादशाह बोज़ार, हाकिम बालादी, यूसुफ बालादी, यूसुफ पोरी, अनवर बालादी, इमरान कबर, ज़ाहिद आराइन, नूर मला, राजा डेहरी, अल्लाह बख्श ख़ासकरी सुमत ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त असां रोज़ानो कमायूं ऐं खाऊं, सो 5 महीननि खां परेशान बणियल आहियूं। लॉकडाउन दौरान असां लखनि रुपयनि जा कर्ज़ी बणिजी विया आहियूं। हुकूमत सिंध जिते ॿियनि खे लॉकडाउन जी रियायत ॾिनी आहे त उते असांखे बि SOPs तहत रियायत ॾिनी वञे त जीअं असां मिसकिन माण्हू 5 बचड़नि जो गुज़र करे सघूं। हुननि वज़ीर आला सिंध खां मुतालबो कयो त फौरी तौर ते असांखे पंहिंजा कारोबार खोलण जी इजाज़त ॾिनी वञे त असां पंहिंजे बचनि खे ईद जूं ख़ुशियूं ॾेई सघूं। पाकिस्तान इमरान खान लॉकडाउन खे असांजी अपील आहे त लॉकडाउन खे ख़तमु कयो वञे। सैयद मुराद अली शाह वज़ीर आला जेके सिंध आहिनि, असां बि सिंध आहियूं, असांजे हक़नि ते महिरबानी करे जेको आहे न असांखे पंहिंजा हक़ ॾिना वञनि। असां फ़नकार आहियूं, असांखे पंहिंजी रोज़ी करणु छॾियो। वज़ीर आला मुराद अली शाह खे असांजी अपील आहे त महिरबानी करे सिंध जे फ़नकारनि सां नाजाइज़ी थियणु न